नमस्कार। सिंधु सागर जे चैनल सिंधु में तव्हां सभिनी जी दिली आजियां। नवरात्रनि जा ॾींहं हलनि पिया। मां दुर्गा देवी शक्ति तव्हां सभिनी खे शक्ति ॾिए, पावर ॾिए, एतिरी ताक़त ॾिए कि सिंधी सब्जेक्ट खणी करे तव्हां UPSC जे एग्ज़ाम खे पास कयो एंड राजा बेटा ठहियो, रानी बिटिया ठहियो। तव्हांखे ध्यानु आहे त ही 9 ॾींहं जॾहिं असीं आराधना कंदा आहियूं शक्तिअ जी, त 10 ॾींहं असांखे विजय मिलंदी आहे। त 9 ॾींहं मां दुर्गा जी आराधना में हूंदा, शक्ति में हूंदा, ऐं 10 ॾींहं विजयदशमीअ ते जीअं राम रावण ते विजय प्राप्त कई, तीअं तव्हां बि सिंधी साहित्य पढ़ी करे UPSC जे सिविल सर्विसिस के पास कंदा। इहा उम्मीद, अहिड़ी आशीर्वाद तव्हां सभिनी शागिर्दनि खे। हिन खां अॻु तव्हां सिंधीअ जा जेके असांजा वीडियोज़ आहिनि उहे तव्हां ॾिसी चुका आहियो, नाटक उन में ॾिसी चुका आहियो, तव्हां उन में तनक़ीद ॾिसी चुका आहियो। असीं जेके किताब आहिनि उन्हनि ते ई अॻियां था वधूं पिया। सेकेंड पेपर जो जेको किताबु आहे बहितरीन सिंधी कहाणियूं, ऐं बहितरीन सिंधी कहाणियुनि जो जेको किताबु आहे, मां उन ते अचां उन खां पहिरीं असां ईअं सोचियो आहे कि जेका सिंधीअ जी सिंफ़ आहे उहा तव्हांखे ॿुधाइण सां गॾोगॾु उन जो जेको इतिहासु आहे उहो बि तव्हांखे ॿुधायो। जीअं असीं तनक़ीद जो इतिहासु ॾिसी आयासीं सिंधीअ जो, असीं सिंधी नाटक जो इतिहासु ॾिसी आयासीं, त अॼु असां पहिरीं सिंधी कहाणीअ जो इतिहासु ॾिसंदासीं। त सिंधी कहाणीअ जो जेको इतिहासु आहे उन लाइ असांखे कुझु किताब रेफ़र करणा हूंदा, या सिंधी साहित्य जा जेके किताब आहिनि उहे असांखे रेफ़र करणा हूंदा। तंहिंखां पोइ ई असीं सम्झी सघूं था कि सिंधी साहित्य जो इतिहासु छा आहे। त अॼु सभिनी खां पहिरीं मां तव्हांजे साम्हूं पेश करे रहियो आहियां सिंधी समाज ऐं कथा साहित्य जो इतिहासु। हिन में जेको कथा साहित्य जो इतिहास वारो हिसो आहे, ही मुंहिंजो ई किताबु लिखियलु आहे सुरेश बबलाणीअ जो। इन में जेके मूं किताब रेफ़र कया आहिनि, चवण में त हीअ रुॻो 96-98 पेजनि जो किताबु आहे, पर इन खे तयारु करण लाइ मूंखे घटि में घटि 25 किताबनि जो रेफरेंसिस जेके आहिनि उहे करणा पिया आहिनि, जंहिंमें रिचर्ड बर्टन आहे, मैक्स मुलर आहे, भेरूमल मेहरचंद आडवाणी आहे, इन खां पोइ NCPSL जो जेको चचनामो आहे उहो आहे, सिंध जी कहाणी KR मलकाणीअ जो आहे, सिंध गजेटियर आहे हैदराबाद मां छपियल, ऐं मोरूमल चेतनदास धांधा जो किताबु आहे, मुरलीधर जेटले साहिब जो किताबु आहे, सिंधी ॿोलीअ जो इतिहास जेको पंहिंजे मंघाराम मलकाणी साहिब लिखियो आहे, अर्जुन हासिद साहिब जेका इंटरनेशनल सेमिनार जा पेपर्स हुन में एडिट कया आहिनि उहो आहे, ऐं सिंधी अदब में बैद जदीदियत जंहिंजी एडिटिंग डॉक्टर रवि प्रकाश टेकचंदानी कई आहे उहो किताबु आहे। अहिड़े तरीक़े सां ॾिसंदा त तव्हां कन्हैयालाल लेखवाणीअ जो सिंधी ॿोली ऐं अदब जो तारीख़ जेको किताबु आहे उहो बि आहे, ऐं प्रोफेसर हीरे शेवकाणीअ जो आहे सिंधी नावल कटघरे में, संध्या कुंजाणी जो किताबु आहे सिंधी साहित्य जा जेके महक़क़, उहो किताबु आहे। त अहिड़ी तरीक़े सां कुल मिलाए करे 25 किताब आहिनि जिन खे रेफरेंसिस जे रूप में मूं हिन में ॾिनो आहे, ऐं उन मां 25 किताबनि खे विलोड़ण मां जेको अर्क निकितो आहे, मां उहो अर्क जे रूप में कुझु अखरनि में तव्हांजे साम्हूं पेश थो कयां। सिंधी साहित्य जो इतिहास जो जाइज़ो उन खां वठूं उन खां पहिरीं असीं ॾिसूं त साहित्य छा आहे। साहित्य छा आहे ऐं साहित्य में छा शामिलु कयो थो वञे, त सा प्लस हित, यानी जेको सभिनी जो हित करे सो आहे साहित्य। साहित्य जी इन खां वधीक सवली ऐं सरल परिभाषा असांखे नथी मिली सघे। संस्कृत में हिकु अखर आहे वांगमय, जंहिंजी माना आहे भाषा जे ज़रिए कुझु बि चवणु या लिखणु। इन में न रुॻो नज़्म पर नसुर ऐं उन्हनि ते अलॻि अलॻि विषयनि ते लिखियल शास्त्र ऐं तइलीमी किताब बि शामिलु थी वञनि था। इहे वांगमय में थो अचे थो। त आचार्य राजेश्वर वांगमय जा 2 भाङा ॿुधाया आहिनि, शास्त्र ऐं काव्य। संस्कृत में काव्य जी सभ खां पुराणी परिभाषा आहे शब्दार्थो सहतो काव्यम। शब्द और अर्थ का साहित्य भाव काव्य है। साहित्य माना गॾु साहित्य ही अॻियां हली करे साहित्य जे रूप में स्वीकार थियो आहे। विश्वनाथ महापात्रा जे नाले हिकु विद्वान आहे, उहो साहित्य दर्शन नाले हिकु ग्रंथ छपायो आहे। उन में इन अखर ते मोहर थो लॻाए ऐं चए थो त साहित्य लफ़्ज़ माना ऐं भावनाउनि जी उहा त्रिवेणी आहे जंहिंसां आम अवाम खे ऊचे आदर्शनि जी तरफ़ मोड़े सघिजे थो। हिकु मिसाल थो पेश कयां मां कंहिंजो, शेख हयाज़ जो। शेख हयाज़ सिंध जो वॾो अज़ीम शाइर थियो आहे। उन छा थो चए, जेको जीअं सिंध जे लाइ बि
मुहिम में बि लॻो आहे। उहो लिखे थो पियो, जीए तो लाइ जिंदड़ी मरूं तोसां माउ, ॻोढ़ा ॻाढ़नि न सिंदड़ी वरी वरंदो वाव, ॼरकनि लूह ज़िंदगियूं तनमन आहे ताव, लूह पेई जिंदड़ियूं लॻायो सभ खे आसाणीअ जो। ही असांजे शेख अया साहिब जा अख़र आहिनि। ॿियो मिसाल थो ॾियां जेको मुअलनि में बि रूह फूकण जो कमु कंदो आहे, छो जो कविता ऐं कहाणी अहिड़ी असांजी सिंफ़ आहे जेका ज़ियारे छॾींदी आहे। जेकर मुअल माण्हू बि हुजे उहो उथी खड़ो थी थो हली। त ॿियो कहिड़ो शाइरु आहे, गिदाई आहे। उहो छा थो चए, उनजी हीअ रचना आहे, उनजा उद्मा ॾिसो छा थो चए, असां सम्झो त पंहिंजे वतन में ख़ुशहाल थींदासीं, दुनिया ऐं दीन जी दौलत सां मालामाल थींदासीं। मां हिन लाइन खे वरी थो पढ़ां पियो, इन खे तव्हां पंहिंजे दिमाग़ सां सोचण जी कोशिशि कजो। असां सम्झो त पंहिंजे वतन में ख़ुशहाल थींदासीं, दुनिया ऐं दीन जी दौलत सां मालामाल थींदासीं, गुमान यकीन गुज़रियो हो त हीअं कंगाल थींदासीं, वतन में बेवतन बेवस बुखिया बदहाल थींदासीं। ही सिंधियुनि जी जेका पाकिस्तान ठहण खां पोइ हालत आहे, उन खे गिदाई साहिब पंहिंजे अख़रनि में पेश कयो आहे। तीर्थ बसंत साहिब जेको आहे उहो साहित्य जे बारे में चए थो, स्वयं प्रकाशक रचनाऊं जेके हुजनि, यानी जंहिंजे ज़रिए साहित्यकार जे वीचारनि ऐं कल्पनाउनि ऐं कामनाउनि ऐं प्रेरणाउनि ऐं तजुर्बनि ऐं मुशाहिदनि जी परोड़ पवे थी, अहिड़ियूं रचनाऊं अक्सर बैतनि ऐं काफ़ियुनि, मरसीन ऐं गज़लुनि, ख़ासि मौज़ूअ ते मज़मून ऐं मक़ालनि जे रूप में हूंदियूं आहिनि। ॿियो छा थो चए, लोक प्रकाशक रचनाऊं जिन ज़रिए साहित्यकार इंसान जात जे ॾुखनि सुखनि राग द्वेष हार जीत जो ओराणो ओरींदो आहे। उहे रचनाऊं अक्सर इतिहास में आत्मकथा, कहाणी ऐं अफ़साने, नाटक ऐं नाविल जे रूप में ईंदियूं आहिनि ऐं नज़्म खां नसर में रचियूं वेंदियूं आहिनि। ख़्वाह माना नसर जे में बि ऐं नज़्म जे रूप में, ॿिन्ही रूप में। छो जो ही असांजो पुराणो लेखक आहे, इन करे हिननि जी अख़रनि में जेको आहे अरबी फ़ारसी जा अख़र बि शामिलु था अचनि। हिन प्रकृति प्रकाशक रचनाऊं जिन में ग्रंथकार जगत जे मांडाणे जो काल्पनिक चित्र चिटींदो आहे। उहे चित्र अक्सर सैर सफ़र जे अहवालनि, ख़्वाह बयानी, मक़ालनि ऐं नज़म में हूंदा आहिनि। ऐं क्लिक कलाकारी रचनाऊं जिन जी इबादत मां अदीब जी शख़्सियत जी झलक नमूदार थींदी आहे। को बि पुस्तक जंहिंमें शख़्सियत जी झलक ऐं इबारत जी महक न आहे, सो साहित्य जे अंदरि शुमार नथो करे या साहित्य नथो बणे। या चए थो साहित्य अंदरि जटादार जॻह विलारे न सघंदो, बल्कि के लिखियतूं ॿी का बि खूबी न हूंदे वक़्तु अनोखी इबादत सबबि ई लोकप्रिय बणियूं आहिनि। इन जे कारण तनक़ीदी रचनाऊं साहित्यकार खे आगाटियनि, ख़्वाह हाणोकियुनि पुराणियुनि ख़्वाह पंहिंजनि परायनि ख़्वाह पंहिंजनि अदबी रचनाउनि ते उपसार जी तनक़ीद तसनीफ़ खनि ख़्वाह मक़ालनि जी सूरत में शाया थींदी आहे। साहित्य समाज जो आईनो आहे या साहित्य समाज का दर्पण आहे। कंहिं बि क़ौम जी पहचान उन जे साहित्य सां ई थिए थी। साहित्य ॼाण ॾिए थो त उन जे समाज जी हालत, तहज़ीब ऐं सक़ाफ़त यानी संस्कृति छा आहे। सिंध जो साहित्य तज़लेदार आहे जेको शायदि ई थो ॾिए त सिंधी समाज हिकु शानदार वरसे जो वारिस आहे। असांखे पंहिंजो वरसो ॾिसणो आहे त असांखे पंहिंजो साहित्य पढ़णो पवंदो। साहित्य जी रचना नसर में ई सभ खां पहिरीं थी अचे पई। कहिड़े तरीक़े सां, ऋग्वेद जूं ऋचाऊं जेके आहिनि उहे सिंधू नदीअ जे किनारे ते लिखियूं वयूं आहिनि। असांजे शानदार तज़लेदार वरसे जूं उहे गवाह आहिनि, छो जो उहे काव्य में लिखियल आहिनि। जीअं असां पुठियनि सुफ़रनि में सिंध जो इतिहास जो जाइज़ो वरितो आहे, जंहिंमें इहो चिटो थियलु आहे त सिंध ते 6वीं सदीअ खां वठी 19वीं सदीअ ताईं हमला थींदा रहिया आहिनि ऐं सिंध न रुॻो ॿाहिरियनि पर ॾेही हमलनि जी बि शिकार थी आहे। जंहिं करे सिंधी साहित्य जो इतिहास जेको आहे उहो ईसवी सदीअ जी शुरूआति खां वठी 15वीं-16वीं सदीअ ताईं जो छपियल रूप में नथो मिले। असां वटि इहे रचनाऊं छपियल आहिनि ई कान के। 712 खां वठी जेके 1843 1849 ताईं आहिनि जेके उहे छपियल रचनाऊं असां वटि न आहिनि, छो जो छापोखानो असां वटि 1800 ईस्वीअ में ई आयो आहे। त अरबन जिते बि हमला कया आहिनि उतां जो साहित्य जेको आहे साड़े या फाड़े फिटो कयो अथनि। कंहिं चयो आहे त अरबन सिंध ते हमिलो करे जेको साहित्य कठो कयो तिन खे साड़े हू सांध 6 महीना गरम पाणी कंदा हुआ ऐं उन्हनि सां उहो सनानु कंदा हुआ। सिंध ते हमिलो मोहम्मद गोरीअ कयो, पोइ उन तक्षशिला जो जेको विश्वविद्यालय हो उन में बाहि लॻाराए छॾी, जंहिंमें सालनि जा साल धुओं निकिरंदो रहियो। इहे कथाऊं ॿुधाइनि थियूं त ग्रंथनि जे रूप मां असां वटि साहित्य हींअर मौजूदु न आहे।
16वीं सदीअ जे अध खां पोइ सिंधी साहित्य जो जेको इतिहास मिलियो आहे उन जी थोरे में मां हिते ज़िक्र थो कयां पियो। डॉक्टर मुरलीधर कृष्णचंद जेटली सिंधी साहित्य जो इतिहास किताब में सिंधी साहित्य जो जाइज़ो 8वीं सदीअ खां वठी 2006 ताईं वरितो आहे। डॉक्टर जेटले ॿुधाइनि था त सिंध ते अरबनि जे हमले ऐं उन जे समाज में मिली रहण करे अरबी ॿोलीअ जो चङो असरु थियो त केतिरा ई अरबी लफ़्ज़ अपभ्रंश सिंधी में मिली विया, जंहिं करे ॿोलीअ जे रूपनि में तब्दीली थी आहे। जेके असां वटि अरबीअ जा लफ़्ज़ जेके अची विया आहिनि हली, अख़र अची विया आहिनि हली, उहे आहिनि फ़, ज़, ह ऐं ग। ही 4 लफ़्ज़ जेके आहिनि इहे अरबीअ जा असांजे सिंधीअ में जेके आहिनि ज़ज़्ब थी विया हली, इन करे असांजी जेका भाषा आहे उहा बदिलिजी वई आहे हली। ईस्वी सन 1050 खां वठी 1520 ईस्वीअ ताईं सिंध में अरबन, सूमरनि ऐं समनि जो राज रहियो आहे। सूमरनि ऐं समरनि जे टाइम में सिंधी ॿोलीअ ओसर पाती आहे, पर हिननि जे दौर में लिखियल साहित्य जूं ख़ातिरीअ जोगियूं लिखियतूं या किताब हासिलु नथा थियनि। ई डॉक्टर जेटले साहिब था चवनि पिया। सिंध में सभिनी खां पुराणियूं जेके लिखतियूं आहिनि उहे मोहन जे दड़ जी खोटाईअ मां मिलनि थियूं पियूं। जेके मोहरूं आहिनि, जेके मोहरूं हथु लॻियूं आहिनि उहे आहिनि। उन्हनि मोहरुनि मां कुझु जी भाषा पढ़ी वई आहे, जंहिंमें हिकु मोहर ते लिखियल अखरनि खे वरुण नाले सुञातो वियो आहे। हिते मां इहो वाज़ह करणु चाहींदुसि त जेके मोहन जे दड़े में खोटाईअ में जेके मोहरूं मिलियूं उन खे पढ़ण जे लाइ कुझु विद्वाननि चयो त इन खे सिधे खां वठी खाॿे हथ पासे जेको आहे पढ़णु घुरिजे, छो जो सिंध में ओॾीमहिल अरबी फ़ारसी ॿोली अची वई हली। माना 1853 में असांखे अरबी फ़ारसी मिली आहे ऐं 1922 में मोहन जे दड़ जी खोटाई थी आहे। त 1922 खां पोइ जेके बि खोटाई करण वारा विद्वान हुआ उन्हनि खे इहो ई हो कि सिंधी पहिरीं बि ईअं ई लिखी वेंदी हली, छो जो उन्हनि खे लिपीअ जो इतिहास ख़बर ई कोन हुई। पर असांजी लिपि संस्कृत हुई, देवनागरी हुई, त उहा खाॿे खां सिधे पासे ई लिखी वेंदी हुई। इन करे डॉक्टर मुरलीधर जेटले जे पिता साहिब कृष्णचंद जेटली साहिब जेके आहिनि मोहरनि ते कुझु पढ़ण जी कोशिशि कई आहे। इन खां ॿियनि विद्वाननि बि कोशिशि कई आहे, त उन मां हिकु मोहर ते जेको आहे वरुण लिखियलु आहे। नबी बख़्श ख़ान बलोच सिंधी ॿोलीअ जी मुख़्तसर तारीख़ में ॼाणायो आहे त सिंध में बरकम मारीस नाले हिकु महाप्रतापी राजा हो, जंहिंजो सिपर नाले हिकु सियाणो वज़ीर हो, जंहिं राजा जे चवण ते हिकु किताबु लिखियो जंहिंजो तर्जुमो अबू सालह नाले जे अरबी लेखक अरबी ॿोलीअ में कयो ऐं किताब जो नालो रखियो अदब उल मुलूक, जंहिंजो मतिलबु आहे राज़ाउनि लाइ सिख्या। इन ई किताब जो पारसीअ में तर्जुमो कढणु थियो आहे 1026 में। अबुल हसन अली कयो आहे। जुर्जान नाले शहर जेको मिडल एशिया में आहे, विच एशिया में आहे, उन कयो आहे। हिन किताब में महाभारत खां कुझु वक़्तु अॻु वारे ज़माने जे सिंध जो अहवालु ॾिनो आहे, जंहिंमें पांडवनि जे राज खां पोइ हिंदुस्तान जे कुझु राजाउनि जो ज़िक्र बि कयो आहे। हिन किताब जो अभ्यास सुनीत कुमार चटर्जीअ कयो आहे। उहो ऐतिहासिक आहे ऐं उन में भाषा वैज्ञानिक नुक़्ते निगाह सां कयो आहे ऐं इहो रायो ॾिनो आहे त अबू सालह हिंदुस्तानी ॿोलीअ में लिखियल जंहिं इतिहास जो तर्जुमो कयो आहे सो घणो करे 800 ईस्वीअ खां 1000 ईस्वीअ जे विच वारे अरसे अंदरि पुराणी सिंधी ॿोलीअ जे ॾस में लिखियलु ॾिसिजे थो। ईअं चइजे त ईस्वी सन शुरू थियण खां पोइ सिंध में मथियों किताबु ईस्वी सन 8000 खां 1000 जे विच में लिखियो वियो ऐं इन खां पहिरीं जे साहित्य जी ॼाण असांखे नथी मिले। हाणे अचूं था 1520 ते। 1520 खां 1843 ईस्वी सिंध में जेको आहे अरगून, तुर्खान ऐं दिल्लीअ जे बादशाहनि जो राज रहियो आहे। हिन दौर में साहित्य जे बारे में डॉक्टर जेटली साहिब ॼाणाइनि था त 1599 में मखदूम ज़ाफ़र बूबकाईअ तलाक़ जे मसाइलनि ते अरबी लिपि में हिकु किताबु लिखियो। तंहिंखां पोइ आख़ूंद अज़ीज़ अलाह क़ुरान शरीफ़ जो सिंधीअ में तर्जुमो कयो आहे। 18वीं सदीअ जे सूफ़ी दरवेश मखदूम अब्दुल रहीम गरोड़ीअ, जंहिंजी वफ़ात 1778 में थी आहे, उनजो चयल कुझु जुमिला सिंधीअ में मिलिया आहिनि जेके अॼुकल्ह चवणियुनि जे रूप में मशहूरु आहिनि। ही सिंधी अदब जी तारीख़ जेको मुरलीधर जेट जो किताबु आहे उन में ही रेफरेंसिस मिलनि था। रिज़्क़ कंहिं पीर अचे जीअं मींहणो वसे, सबको पंहिंजे कर्म जी चटी थो लोड़े। ही आम अॼुकल्ह जी भाषाउनि में लोकोक्तियुनि जे रूप में, मुहावरनि जे रूप में आहे। जे सॼण सॼाई ॿांह ॾिए त सॼाई न गिरजे, तोड़े अॻिला ओॾ त जुण लाखे ॼाम जा। 1843 ईस्वीअ में ब्रिटिश हुकूमत जूं वाॻूं पंहिंजे हथ में खयूं आहिनि ऐं इन खां पहिरीं जेको सिंधीअ जो साहित्य मिलियो आहे सो 1819 में गासिपिल ऑफ सेंट मैथ्यू, जेको कलकत्ते जे भरिसां सीरामपुर जे
पादरियुनि तयारु करे छपायो। इन्हीअ जो नए सिरे तर्जुमो 1850 में कैप्टन जॉर्ज स्टैक तयारु कयो आहे, जेको देवनागरीअ में छपाए पधिरो कयो आहे। उन जॉर्ज स्टैक कॾहिं लिखियो आहे? 1850 में। लिपि असां वटि 1853 में आई आहे। जॉर्ज स्टैक ई देवनागरी लिपीअ में किताबु छपाराए पधिरो कयो आहे। 1853 में अरबी लिपि सिंध जी ऑफिशियल लैंग्वेज रूप में तस्लीम कई वई। इन खां पहिरीं यूरोपी माहिर सिंधी भाषा जे ग्रामर ऐं शब्दकोश जोड़ण जे ॾिस में जेके कमु कया से हिन रीति आहिनि। माना हिननि जेको कमु कयो आहे अंग्रेज़नि सिंधी भाषा व्याकरण ऐं डिक्शनरीज़ ते। जॉर्ज स्टैक 1849 में त डिक्शनरी छापे पधरी कई आहे, जेसिताईं मूंखे ध्यानु थो अचे 1849 आहे। त 1835 में प्रिंसेप सिंधी ॿोली जो ग्रामर तयारु करे छपारायो। 1836 में FD रोमोस सिंधी ग्रामर जो किताबु छपारायो। 1836 में वाथेन सिंधी शब्दकोश ऐं व्याकरण तयारु कयो। 1843 में 2 शब्द संग्रह स्टीक्विक ऐं लीच तयारु करे छपाराया। 1849 में हैदराबाद जे डिप्टी कलेक्टर जॉर्ज स्टैक सिंधीअ जो ग्रामर तयारु करे छपारायो, जंहिंमें सोरठ ऐं राय ॾियाच जी आखाणी सिंधी नसर में ॾियणु आहे। जेका मां ॻाल्हि चई पई त 1849 आहे, उहा 1849 हिते अची थी वञे थी। जॉर्ज स्टैक ई 1849 में पहिरीं डिक्शनरी छपाई आहे। या जेका डिक्शनरी आहे उहा सभ खां वसी आहे। इहा डिक्शनरी जी हिकु कॉपी डॉक्टर KP लिखवाणी साहिब वटि पुणे में हुई। उहा मूं उन्हनि खां हथु कई ऐं नेशनल सिंधी काउंसिल में जॾहिं मां पब्लिकेशन एंड ग्रांट कमेटीअ जो चेयरमैन हुउसि, उन चेयरमैन कार्य में ई मुंहिंजे चवण ते NCPSL जे ॿियनि मेंबरनि मुंहिंजी ॻाल्हि खे टेको ॾिनो ऐं इन डिक्शनरीअ खे छपाराए पधिरो कयो आहे। अॼु नेशनल काउंसिल फॉर प्रमोशन ऑफ सिंधी लैंग्वेज जी ऑफिस में इहा डिक्शनरी जॉर्ज स्टैक जी मिली सघे थी, जंहिंमें देवनागरीअ में मानाऊं ॾिनल आहिनि। 1853 में अरबी लिपीअ जो आयो वेटा वाइपे में अचण खां पोइ सिंधी साहित्य में सभ खां पहिरीं सिंधी दर्सी किताब छपजी पधिरा थिया। जिन सिंधी जा कुझु लफ़्ज़ ॻोल्हे किताब ठाहिया उन्हनि लेखकनि में नंदीराम सेवाणी अरबी एंड फारसी लिपि ऐं देवनागरी लिपि हुनजे उन जी जेका कमेटी हुई, उन कमेटीअ में मेंबर बि हो। उदाराम थांवरदास मीरचंदानी, आनंदराम रामचंदाणी, चूहड़मल कुंदनमल, कौड़ोमल चंदनमल खिलनाणी, आलूमल टीकमदास भोजवाणी, काज़ी गुलाम अली ठटवी ऐं गुलाम रज़ा बेग, इहे जेके आहिनि उन्हनि सिंधीअ में किताब लिखणु शुरू कया आहिनि। इन्हनि सां गॾु डॉक्टर अर्नेस्ट ट्रम्प ऐं शॉर्ट जा नाला बि भुलाए नथा सघजनि, जिन 1872 में सिंधी ॿोलीअ जो व्याकरण अंग्रेजी में छपराए करे आवाम जे अॻियां आंदो आहे। 1853 खां 1900 ताईं जो जेको 43 सालनि जो दौरु आहे, उन में सिंधी नसर खे ओज ते रसाइण लाइ नंदीराम सेवाणी ऐं उधाराम थांवरदास मीरचंदाणी सिंधी व्याकरण सवलो ऐं शुद्ध रूप ॾिनो। त सिंधी साहित्य में 1890 जो साल हिकु अहमियत थो रखे, जॾहिं हैदराबाद मां सिंधी मैगज़ीन सरस्वती शाया थियणु शुरू थी। नसर जी ॿियनि शाख़ुनि जहिड़ो कहाणी, उपन्यास, नाटक ऐं मज़मून लिखण जी बि शुरूआति थी। सिंधी नसर जे थंभनि जे रूप में दीवान कौड़ोमल खिलनाणी, मिर्ज़ा कलीच बेग, राज ऋषि दयाराम, गिद्दूमल शाहाणी ऐं परमानंद मेवाराम साम्हूं आया। हिननि जूं सिंधी साहित्य में ॾिनल सेवाउनि खे असीं विसारे नथा सघूं, छो जो हिननि अरबी लिपीअ में साहित्य सृजन शुरू करे चुका हुआ। हाणे अचूं था असीं सिंधी कहाणीअ जे विकास ते। त सिंधी कहाणीअ जो विकास कीअं थियो आहे? साहित्य जी सभ खां पुराणी वसफ़ आहे। कहाणी मुहलनि में रूह फूके वरी जिंदह करण जी ताक़त रखे थी। कहाणी या किस्सो ॿुधाए करे ॿारनि में असीं प्रेरणा ॾियण जो कमु करे सघूं था पिया। आगाटे ज़माने में परिवार जूं नानियूं ऐं ॾाॾियूं इहो कमु कंदियूं हुयूं। जॾहिं मनोरंजन जा साधन न हूंदा हुआ, तॾहिं शाम जे वक़्तु ॿारनि खे घर में वॾड़ियूं कठो कंदियूं हुयूं संझा जे टाइम में, ऐं उन्हनि खे विहारे सीने दर सीने, यानी पाण हिकु पासे वेठी हूंदियूं, हुनजे साम्हूं ॿार वेहंदा हुआ, उन्हनि खे नसर जे रूप में कहाणियूं ॿुधाईंदियूं हुयूं। उहे कहाणियूं कहिड़ियूं हूंदियूं हुयूं? रामायण में भॻवानु राम जी कहाणियूं, महाभारत कृष्ण ऐं महाभारत में कौरव ऐं पांडवनि जूं कथाऊं, इहे किस्सा जेके आहिनि उन्हनि खे ॿुधाईंदा हुआ। ऐं श्रीमद भागवत पुराण में बि जेको भॻवानु ब्रह्मा विष्णु ऐं महेश जा जेके कारनामा हूंदा हुआ, उहे ॿारनि खे ॿुधाईंदा हुआ। इहे धीरे धीरे जॾहिं ज़माने जो विकास थो थिए त इहे किस्सा छपजण जी सूरत में आया ऐं इहे धर्मी कथाउनि सां गॾोगॾु राजाउनि महाराजाउनि जा किस्सा, ॻोठ में रहंदड़नि जा किस्सा, परिवार जे वॾनि बुज़ुर्गनि जा किस्सा बि उन्हनि में शामिलु थींदा विया आहिनि।
भारत में छपजंदड़ अॼोकी कहाणीअ जो जनम यूरोप जी सौगात आहे। कहाणी छा आहे? एडगर एलन पो जे अखरनि में कहाणीअ जी कथा एतिरी मुख़्तसर हुअणु घुरिजे जो उनखे हिक ई बैठक में पढ़ी सघिजे, पढ़ंदड़ ते उन जी हिक ई तासीर विझणु घुरिजे ऐं कुझु उन जे मुकमल तासीर जी प्राप्तीअ में सहायक नथो थिए उनखे अलॻि करे छॾणु घुरिजे। कहाणी ज़िंदगीअ जो हिकु हिसो आहे, हिकु वाक़िए जी हिकु नुक्तचीनी आहे। कहाणीअ जे ज़रिए असां ज़िंदगीअ जे कंहिं हिकु मुख्य वाक़िए ते रोशनी विझी सघूं था। कहाणी रचना ते मुंशी प्रेमचंद जो जेको चवणु आहे, छा थो चए? कहाणी हिकु रचना आहे जंहिंमें ज़िंदगीअ जे कंहिं हिकु पहलूअ मन जे कंहिं हिकु भाव खे ज़ाहिर करण ई लेखक जो मक़सदु थिए थो। उन जा चरित्र, उन जो ढंग, उन जी कला जो कमु सभई उन जे हिकु भाव खे पुष्ट कनि था। नावल वांगुरु उन में इंसानी जीवन जो मुकमल ऐं विशाल रूप ॾेखारण जी कोशिशि नथी कई वञे। कहाणी अहिड़ो रमणीक बगीचो नाहे जंहिंमें भांत भांत जा गुल ऐं वलियूं ॿूटा सजायल हुजनि, बल्कि हिकु कुंडी आहे जंहिंमें हिक ई ॿूटे जो मेठाज पंहिंजे आला सूरत में नज़र अचे थो। ही असांजो मुंशी प्रेमचंद जो चवणु आहे कहाणीअ जे बारे में, त कहाणीअ में हिकु ई मिठाज हुअणु घुरिजे। जीअं हिकु कुंडीअ में हिकु ॿूटो लॻल हूंदो आहे, उन ॿूटे जी ख़ुशबू ईंदी आहे, त उहा कहाणीअ में हिकु ई रचना जी अचणु घुरिजे, हिकु ई घटना अचणु घुरिजे। कहाणीअ जी भेंट संगीत जी रचना सां कंदे मुंशी प्रेमचंद चयो आहे त कहाणी ध्रुवपद जी उहा तान आहे जंहिंमें ॻाईंदड़ महफ़िल शुरू थींदे ई पंहिंजो समूरो फ़न ॾेखारे थो ऐं उन में जेके ॿुधंदड़ आहिनि पंहिंजे चित खे खोए था वियनि, चित खे बुॾाए था वियनि पिया। मेठास सां एतिरो भरे थो छॾे जेतिरो सॼी राति जे गाने ॿुधण सां नथो थिए। ध्रुवपद गायन जेको आहे उहो भारत जो सभिनी खां पुराणो ॻाइण जो तरीक़ो आहे। उन ॻाइण जे तरीक़े में जेॾीमहिल शुरूआति थींदी आहे, उहा शुरूआति में ई ॻाईंदड़ जेको आहे साम्हूं वारनि खे मोहे छॾींदो आहे। अहिड़ी तरीक़े सां कहाणीअ जी पहिरीं प्रेमचंद जो चवणु आहे जेको मां सम्झी सघियो आहियां, त कहाणीअ जी शुरूआति अहिड़ी हुअणु घुरिजे जो माण्हू उन सां ॿधिजी वञे। अहिड़ी कहाणीअ जी शुरूआती पाठक खे कहाणीअ खे आख़िरी ताईं पढ़ण लाइ मजबूर करे थी ऐं ईअं हू हिक ई गुटके में छपियल समूरियूं कहाणियूं पढ़ी साहित्य जो लुत्फ़ माणे सघे थो। इन्हीअ करे कहाणीअ में कथावस्तु या आखाणीअ जो भाव हुजणु तमामु ज़रूरी आहे, जंहिंखे आधार चइजे या पुठीअ जो कंडो चइजे, जंहिं ते कहाणी बीठल हूंदी आहे। कहाणी कंहिं किरदार जे ज़रिए ई अॻियां वधे थी। किरदारनि जी पंहिंजी शख़्सियत आहे, उन जे शख़्सियत जो बयानु गुफ़्तगू जे ज़रिए कंदे कहाणी खे अॻियां वधाए सघिजे थो। कहाणीअ जो वातावरण यानी कहिड़े देश ऐं काल जी आहे, यानी वक़्तु ऐं ज़मान जी आहे, ज़मान हाल या पुराणे ज़माने जी या धार्मिक कहाणी, कुदरती नज़ारा, इन जे ज़रिए कहाणीअ जो विकास थिए थो ऐं रचनाकार जी शैली या चवण जो ढंग कहाणीअ खे वॾो थियण ऐं ओज ते पहुचण में मदद करे थो। यानी जीअं ॿार खे निपाइबो आहे, पालबो आहे, त उहो कहिड़ी जेको आहे चरित्र में वञी थो बीहे, त उहो कहाणीअ जो जेको जनमदाता लेखक आहे उनखे ईअं ठाहे ठपे करे कुंभर वांगुरु वॾो थो करे पियो। कहाणी बयानु करण जो ढंग सरल, मनोहर, रवानी वारो हुअण सां गॾोगॾु मुहावरनि ऐं इस्तिलाहनि जो प्रयोग कहाणीअ खे उमदो थो बणाए ऐं साहित्य कला में रचना जो को न को मक़सदु हूंदो आहे। इन करे बिना मक़सद जे लिखियलु रचना लेखक खे ई सुख थी पहुचाए पई। साहित्य जो जीवन सां गहरो नातो आहे, गहरो संबंध आहे। साहित्य समाज जे लाइ रचियो या लिखियो थो वञे। कहाणीअ जो मक़सदु रुगो विंद्र या विंद्राइण न आहे, उन जो हिकु मक़सदु हुअण बि लाज़मी आहे। चिटे तौर सां कहाणी जो मक़सदु ज़ाहिर न थींदो आहे, पर कहाणी पढ़ण खां पोइ हुनजो असरु पाठक ते अचे ऐं हू पंहिंजी छाप छॾे ऐं पाठक ई हुन रचना या कहाणीअ खे कंहिं न कंहिं मापे में मापे थो ॿियारे त हीअ कहिड़े वाद या वीचार जी कहाणी आहे। छो जो वीचार लेखक जेको आहे कंहिं वीचार या वाद खां आज़ो हुजे उहो सुठो आहे, त हुन में पढ़ण वारे खे मज़ो ईंदो त हा हीअ कहाणी सुठी आहे ऐं हिन में हीअ सिखिया थी मिले ऐं हीअ हिन तरीक़े जी कहाणी आहे। कहाणीकार कहाणी खे पैदा कोन कंदो आहे, कहाणी खे पंहिंजो वजूद हूंदो आहे। कहाणी जी उत्पत्ति लोकनि मां, लोकनि अंदरि, लोकनि जे रिश्ते ऐं वाक्यनि मां थींदी आहे। जॾहिं कहाणीकार या कथाकार या साहित्यकार समाज में घुमंदो आहे त का न का घटना हुनखे पंहिंजी तरफ़ आकर्षित कंदी आहे, पंहिंजी तरफ़ छिकींदी आहे, त उन छिकियल घटना मां उहा हिकु कहाणी पैदा कंदो आहे। इन करे चवनि था त कहाणी लोकनि में ई हूंदी आहे ऐं उहा लोकनि खे ई
ॿुधाईंदी वेंदी आहे ऐं लोकनि खे ई मुतासिर करे थी पई। अचूं था सिंधी कहाणी शुरू थी आहे। जीअं मां पहिरीं बि ॿुधायांसि त सिंधी कहाणी ओतिरी ई पुराणी आहे जेतिरी सिंधु नदी पुराणी आहे। यानी असीं चऊं त असां वटि 1914 में पहिरीं कहाणी आई, न, सिंधी कहाणी असां वटि महाभारत रामायण इन खां पहिरीं शुरू थी वई आहे हली। त अचो ॾिसूं असां वटि सिंधी कहाणी कीअं थी शुरू थिए। सिंधी साहित्य जूं रचनाऊं जेके आहिनि मां पहिरीं बि ॿुधायांसि त 1853 या उन्हीअ जे आसे पासे वारनि वरियनि में लिखियल हथु लॻियूं आहिनि। 1853 में अरबी लिपीअ खे सिंध जी ऑफिशियल लैंग्वेज मुक़ररु करण खां पोइ साहित्य में वाधारो आयो आहे। सिंधी कहाणी ऐं नावलनि जे इतिहास ऐं विकास ऐं चूंड लेखकनि जे बारे में जेका थोरी सी ॼाण आहे मां उहा हिते तव्हांखे ॾियां थो पियो, जीअं साहित्य जे इतिहास खे असीं कुझु वरियनि में विराए था सघूं पिया। जीअं 1853 खां 1930 ताईं, 1930 खां वठी 1947 ताईं, 1947 खां 1980 ताईं ऐं 1980 खां वठी अॼु ताईं जो अरसो यानी 2020 ताईं जो अरसो। पहिरें दौर में सिंधी कहाणी, पहिरें दौर में अदब में कहाणियुनि जी शुरूआति तर्जुमनि सां थी आहे। यानी असां वटि उर्दू चइजे, अंग्रेजी चइजे, उन मां संस्कृत मां कहाणी जेका तर्जुमो कयल असां वटि दर्सी किताबनि में आयूं आहिनि ऐं इन्हनि जो मक़सदु जेको आहे उहो नसीहत ॾियणु ईंदो हो, विंदराइण न हूंदो हो। तर्जुमो थियल कहाणियुनि में सभ खां पहिरीं आखाणी आहे 1854 में बम्बे ज़मींदार जी ॻाल्हि, जंहिंजो तर्जुमानो ग़ुलाम हुसैन कुरैशी ऐं हीअ हिंदीअ जे लेखक पंडित बंशीधर जो किताबु हिंदी किसे तां उल्थो कयल आहे। ऐं पंडित बंशीधर जी हिकु ॿी कहाणी सैयद मीरा मोहम्मद शाह सुधातूरे ऐं कुधातूरे जी ॻाल्हि 1855 में तर्जुमो कई आहे। ऐं हिंदीअ जे ॿियनि कहाणियुनि जा जेके तर्जुमा थिया आहिनि उन्हनि जी जेका ॼाण आहे उहा आहे 1861 में सैयद मीरा महमूद शाह पारां मुफ़ीद अल सबनियान, 1890 में गुरदासमल कृपलाणी पारां बैताल पचीसी ऐं दीवान हीरानंद खेम सिंह पारां सावित्री नाले सां महाभारत जी मशहूरु कथा सिंधीअ में तर्जुमो करे छपाए करे पधरी कई वई आहे। संस्कृत जो जेको पंचतंत्र आहे मशहूरु, उहा कहाणी हासाराम ऐं सोभराज दासवाणीअ पारां तर्जुमो कई वई। या 1854 में नंदीराम सेवाणीअ LSP जी मदद सां एपिस जूं कहाणियुनि खे सिंधीअ में अनुवाद कयो आहे। उहो आहे लैम्स टेल्स फ्रॉम शेक्सपियर, यानी शेक्सपियर जूं जेके कहाणियूं हुयूं उहे असां वटि सिंधीअ में अची वियूं आहिनि हली। उहो तर्जुमो कयो मिर्ज़ा कलीच बेग 1890 में दिलचस्प किस्सा नाले सां। ऐं पारसीअ जे तोतानामे जो सिंधीअ में तर्जुमो दिलचस्प ऐं विंदराईंदड़ कहाणियुनि जे नाले सां 1860 में उधाराम थांवरदास छपराए पधिरो कयो आहे। जीअं त असां पहिरीं बयानु करे आया आहियूं त सिंधी कहाणीअ जी शुरूआति जेका आहे उहा तर्जुमनि सां थी आहे ऐं असुलगियूं कहाणियूं जेके आहिनि उहे 1860 खां शुरू कयल मञियूं थी सघिजनि। या पहिरीं कहाणी सिंधी तर्जुमो कयल किताबु तोतेनामे जे आख़िरी में छपिजी पधरी थी आहे, उहा आहे वहें ऐं विले जी आखाणी, जंहिंजो लेखक आहे मुंशी उधाराम थांवरदास। ऐं 1861 में सोरठ ऐं राय ॾियाच बि जेको आहे मुंशी उधाराम थांवरदास जूं लिखियल इहे कहाणियूं आहिनि। दीवान केवलराम सलामत राय आडवाणीअ जा कहाणीअ जा मज़मूआ जेके छपिजी पधरा थिया उहे आहिनि गुल, गुलजार ऐं सुखड़ी। दीवान कोड़ोमल चंदनमल खिलनाणीअ जूं 1891 में छपियल ॿाराणियूं आखाणियूं फूलमाला 1902 ऐं टहक ई टहक 1906। रोचीराम गजूमल जो अजीब नुक्ता ऐं टहलराम जी कहाणियुनि जो वांदकाईअ जी विंदुर हिन दौर जा मशहूरु कहाणियुनि जा किताब असां वटि आया आहिनि। 1926 में भेरूमल वहरचंद जी कहाणी संग्रह आहे हीरे जूं कणियूं ऐं परमानंद मेवाराम जी कहाणी संग्रह आहे दिलबहार नाले सां। इहे चइनि भाङनि में 1912 में छपिजी पधरी थी चुकियूं हुयूं। 1914 में महाभारी लड़ाई थी लॻे ऐं 1920 में महात्मा गांधीअ जो आंदोलन जोर थो वठे। इन ई दौर जो सिंधी कहाणी ते बि असरु विधो आहे। जेके विंदराईंदड़ ऐं नसीहत वारियूं कहाणियूं लिखी वेंदियूं उन्हनि में हाणे समाज सुधार, घरू ऐं पंक्ति बुरायुनि जी ओघड़ बि थियणु लॻी आहे। हिन ई दौर में कुझु साहित्य मंडलियूं ठहियूं ऐं रसाला छपजण बि शुरू थिया आहिनि, जिन जी थोरे में ॼाण मां हिन रीति पेश थो कयां। 1914 में सिंधी साहित्य सोसाइटी लालचंद अमरंडोमल जगताणीअ जे पारां बर्पा कई वई। 1917 में सिख यंगमैन एसोसिएशन बर्पा थी। 1922 में नई सिंधी लाइब्रेरी ऐं उम्दो साहित्यमाला जेठमल परसराम गुलराजर जे पारां बर्पा कई वई। 1924 में सुंदर साहित्य महावार रसालो श्री मेलाराम वासवाणी पारां शुरू कयो वियो। 1925 में कोड़ोमल साहित्य मंडल हरिसुंदर रूपचंद पारां बर्पा कयो वियो। इन ई दौर में जेके कहाणियुनि जा रसाला छपिजी पधरा थिया आहिनि
उहे आहिनि होर मखीअ जा लालचंद अमरनोमल, जेका हिकिड़ी असांजी ऐतिहासिक कहाणी आहे होर मखीअ जा, जेका अलॻि अलॻि भारतीय भाषाउनि में बि जेका तर्जुमो थी चुकी आहे। नूरजहां 1914, श्री मूलचंद दयाराम, ज़ेब अल निसा 1914, चांद बीबी 1917, लेखक मोहम्मद सिद्दीक मुसाफ़िर, विष्णुअ जो कष्ट 1917, नववर्णीअ जो खून 1923, ॾुखनि ॾुधी ज़िंदगी 1923, लेखक रंजो लालचंद अमरनोबल, चमड़ा पोश जूं आखाणियूं 1923, ॼेठमल परसराम, अंदर जा उदमा 1923, श्री प्रभुदास भेरूमल मेहरचंद। इन जो ॿियों दौरु जेको आहे असां शुरू था कयूं पिया 1930 खां 1947 ताईं। हिन दौर में मुल्की हालतुनि में बदिलाव थो अचे त उहो उन जो असरु जेको आहे कहाणियुनि जे मौज़ुनि ते, कहाणियुनि जे विषयनि ते बि पवे थो पियो। उन में कीअं थो अचे पियो, उन में आज़ादीअ जे लाइ जदोजहद, अंग्रेज़नि जे ख़िलाफ़ु माहौल तयारु थी थो वञे हली, भारत छोड़ो आंदोलन शुरू थो थी वञे हली, ऐं मुल्क जेको आहे विरहाङे जे दौर तरफ़ वञे थो, ऐं आख़िर में 1947 में सिंध हिंदुस्तान खां अलॻि थी थिए ऐं पाकिस्तान बर्पा थी थो वञे हली। इन में धर्म जे आधार ते मुल्क जो विरहाङो थी थो वञे हली। सिंधियुनि खे दर दर जूं ठोकरूं खाइण लाइ हिंदुस्तान में अचिणो थो पए। हिन दौर में कहाणियुनि जा विषय समाज सुधार सां गॾोगॾु देश प्रेम सां भरियल हूंदा हुआ। इन ई दौर में 1942 वारे साल में प्रगतिशील वीचारधारा, जंहिंखे मार्क्स जी वीचारधारा बि चऊं असीं, उन जो बि असरु पवणु शुरू थियो पियो ऐं कहाणियुनि में इनकलाबी आदर्श पेश कया विया आहिनि। पोरियत यानी मज़दूर, किसान जेके बि आहिनि उन्हनि जा मसइला बि ॾियणु शुरू थी था वञनि हली। हाणे हिन दौर जा जेके कहाणी नवीस ऐं कहाणियुनि जा संग्रह आहिनि, उन्हनि जो अहवालु जेको आहे उहो कुझु हिन रीति आहे। शुरूआती सालनि में कुझु प्रकाशकनि पारां महावरी रसाला शुरू कया विया, जिन में कहाणियुनि जे छपण जो सिलसिलो शुरू थियो। सो आहे 1930 में अमरलाल हिंगोराणीअ जी फुलवाड़ी मैगज़ीन, 1931 में मुस्लिम अदबी सोसाइटी जा किताब, जंहिंजो पायो विझंदड़ हो श्री मोहम्मद सिद्दीक मेमण। 1931 में महावार सिंधु, जंहिंजो पायो विधो मूलचंद राजपाल। 1932 में रतन साहित्य माला महावार रसालो छपायो, जंहिंजो पायो विझंदड़ हो चूहनमल हिंदूजा ऐं पारुल केवल रामाणी। 1964 में कहाणी महावार रसालो बर्पा कंदड़ जगत आडवाणी। 1939 में भारत जीवन रसालो बर्पा कंदड़ जेठानंद लालवाणी। 1940 आशा महावार रसालो बर्पा कंदड़ दयाराम सभाणी। 1942 ज़िंदगी पब्लिकेशन नई दुनिया किताब घर बिहारी छाबड़िया। हिन दौर जी शुरूआत में अमरलाल हिंगोराणी जी कहाणी अदो अब्दुल रहमान खे नए दौर जी कहाणी सॾियो वियो आहे ऐं प्रोफेसर मंघाराम मलकाणीअ जे लफ़्ज़नि में अमरलाल खे हक़ीक़त ते ॿधल जदीद कहाणी नवीस जे फ़न जो बानी कोठे सघिजे थो। हिन दौर में कहाणी में नवां वीचार ऐं सामाजिक मापा थियण लॻा। कहाणियूं हक़ीक़त निगारे वारियूं। अमरलाल हिंगोरे जी कहाणी अदो अब्दुल रहमान त घणनि ई ज़ुबानुनि में तर्जुमो थी चुकी आहे। न रुगो एतिरो, हीअ कहाणी यूनेस्को जे तरफ़ां छपियल दुनिया जी बहितरीन कहाणियुनि जे मज़मून में बि शामिलु आहे। हिन दौर जा मुख्य कहाणीकार हुआ मिर्ज़ा नादिर बेग, आसानंद मानतोरा, उस्मान अली अंसारी। ही उहे लेखक आहिनि जिन सिंधी कहाणीअ जी पीढ़ पकी कई ऐं पंहिंजी कहाणीअ जी तकनीक जे आधार ते विषय जी पुख़्ताई ऐं हक़ीक़त निगारीअ ते ज़ोर ॾींदड़ कहाणियूं समाज जे साम्हूं पेश कयूं। हिन दौर में ई ॿी महाभारी लड़ाई लॻी आहे। देश में अंग्रेज़नि जे ख़िलाफ़ु वॾा आंदोलन छिड़जी चुका हुआ ऐं देश ग़ुलामीअ जी जंजीरूं तोड़े आज़ादीअ तरफ़ पंहिंजा क़दम अॻियां वधाए रहियो हो त कहाणियुनि जा मौज़ू विषय बि बदिलजंदा विया ऐं उन में देश प्रेम जूं भावनाऊं जाॻाइण ऐं आंदोलन जी राह ते ज़ुवाननि खे हलण जो जज़्बो पैदा करण वारा हुआ। अहिड़ा लेखक हुआ आसन उत्तमचंदाणी, हशू केवलरामाणी, कीरत बाबाणी, गोविंद माली, लक्ष्मण राजपाल, रामलाल आनंद, शेख अयाज़, चंदा आडवाणी ऐं ईश्वरी जोतवाणी वग़ैरह। ही आसन उत्तमचंदाणीअ खे असीं ए.जे. उत्तम बि चवंदा आहियूं। 1942 साल में ई सिंधी कहाणी में प्रगतिवादी दौर शुरूआत थो थिए ऐं गोविंद पंजवाणीअ जूं 5 कहाणियूं सर्द आहूसरे सां शिकारपुर मां नई दुनिया किताब घर जे पारां छपाए पधिरो कयो थो वञे। हिननि कहाणियुनि में पोरियतनि ऐं आम जनता जे ॾुखनि जो बयानु कयल हो ऐं ज़मींदारनि ऐं सरमाएदारनि ख़िलाफ़ु इनक़लाब आणण जी ललकार हुई। हिंदी कहाणी में प्रगतिशील वीचारधारा जो दौर 1935 वारे साल में मञियो थो वञे, जॾहिं कि प्रगतिशील लेखक जी पहिरीं बैठक
लेखक में मुंशी प्रेमचंद जी सदारत में थी आहे ऐं प्रगतिशील विचारधारा जी मां पहिरीं बि चई आयसि त कार्ल मार्क्स जे राजनीतिक विचारधारा साम्यवाद खां प्रेरित आहे या साम्यवाद जे करे हली आहे, जंहिंजो मुख्य मक़सदु हो सभिनी खे हिकु जहिड़ियूं सहूलियतूं मिलनि, जॾहिं हिकु प्रकृतीअ जे ज़रिए सभिनी खे हिकु जहिड़ी सहूलियत मुयसरु थियलु आहे। इन ई चवण में वधाउ न थींदो त हीअ वीचारधारा भारत जे सनातन वाक्य सनातन सेंटेंस सर्वे भवन्तु सुखिन ते ॿधल आहे। उन खां पोइ इहे केॾांहुं वई इन ते मां डिस्कस नथो कयां पियो। अचूं था सिंधी कहाणीअ जे टें दौर ते, जेको 1947 खां 1980 ताईं जो दौरु आहे। 15 अगस्त 14 अगस्त जी राति ऐं 15 अगस्त जी सुबुह, उहा 1947, उन में मुल्क आज़ादु थियो ऐं मुल्क खे धर्म जे आधार ते या चइजे मज़हब जे आधार ते ॿिनि हिसनि में विरायो वियो, हिंदुस्तान ऐं पाकिस्तान, ऐं सुहारी सिंध पूरी पाकिस्तान में शामिल थी। सिंधी समाज पंहिंजो अबाणो वतन छॾे हिंदुस्तान जी सरज़मीन ते दर दर जूं ठोकरूं खाइण लाइ मजबूर थी वियो। सिंधी समाज अर्श ते हो ऐं फ़र्श ते अची पियो। 1947 ताईं सिंधी कहाणी चङी तरक़ी करे चुकी हुई, प्रगतिशील दौर में हली रही हुई। हिंदुस्तान में अची करे असांजो सिंधी समाज कैंपुनि में रहणु लॻो, समाज जूं हालतूं बदिलिजी चुकियूं, हिते परेशानी हुई अटे लटे ऐं अझे जी ऐं उन जे लाइ जदोजहद। कैंपुनि जी हालत रहण जोॻियूं न हुयूं, जिते जानवरनि खे ॿधो वेंदो हो उते सिंधियुनि खे रहायो वियो। इहे जानवरनि खे ॿधण जूं जॻहियूं मिलिट्री जूं हूंदियूं हुयूं, जिते सिंधियुनि खे रहायो वियो, या जितां जेके सेना जा जवान हुआ पंहिंजी कैंप छॾे करे निकिरी विया, उते सिंधियुनि खे रहायो वेंदो हो। हली राशन जूं लंबियूं कतारूं हुयूं, छो जो असां खणी आयासीं पाण सां गॾु पंहिंजी संस्कृति ऐं पंहिंजा लटा, ॿियो कुझु बि न। त राशन जूं लंबियूं कतारूं हुयूं, पाणीअ लाइ झेड़ा झटा हुआ, कृत पंहिंजी जेका डेली रूटीन जो जेका कम आहिनि उन करण जे लाइ कुझु जॻह न हूंदी हुई। त अहिड़नि हालातुनि खे ॾिसी सिंधी लेखकनि जो मन झुरी पियो। लेखक ॾाढो सहनशील हूंदो आहे, उहो त ॾिसी करे बिल्कुलु झुरी पियो। त सिंधी कहाणीअ ज़रिए न रुॻो हुननि हालतुनि जो बयानु कयो, पर सिंधी जातीअ में इनक़लाब आणण जी पूरी कोशिशि कई वई। सिंध मां आयल सिंधी लेखकनि में आनंद गोलाणी, गोविंद पंजाबी, कीरत बाबाणी, गोविंद माली, ए.जे. उत्तम सां गॾु तरक़ी पसंदि लेखकनि जी हिकिड़ी वॾी कतार आहे, जंहिंमें शुरू थी था वञनि हली ए.जे. उत्तम, सुंदरी उत्तम चंदाणी, कृष्ण खटवाणी, कृष्ण राही, मोती प्रकाश, जेठानंद ताप, फतन वासवाणी, मोहन कल्पना, लाल पुष्प, नारायण भारती, गोवर्धन महबूबाणी, तारा मीरचंदानी ऐं कला प्रकाश। सिंधी कहाणी में 1958 ताईं तरक़ी पसंदि दौर थो हले पियो। हिन दौर में रचियल कहाणियुनि में विरहाङे बैदि ज़िंदगीअ जूं तंग हालतुनि, मुश्किलातुनि ऐं उन जे रद्द अमल जो अक्स चिटियल हो। प्रोफेसर मंघाराम मलकाणीअ अहिड़ियुनि कहाणियुनि खे कम्युनिज़म जो प्रचार ऐं नारेबाज़ी वारी सिंधी कहाणी चयो आहे। प्रोफेसर मंघाणीअ अहिड़ियुनि कहाणियुनि खे ख़ारिजी नज़रिए सां लिखियल रचना चयो आहे, यानी ऑब्जेक्टिव स्टोरी चयो आहे। हुननि जो चवणु आहे त तरक़ी पसंदि लेखकनि पारां दाख़िली कहाणियुनि खे साहित्य में लेखियो ई कोन वेंदो हो। हिन दौर जे कहाणीकारनि ते मार्क्स ऐं गोरकीअ जे वीचारनि जो असरु हो। प्रोफेसर मंघाराम मलकाणी साहिबु हिन दौर जे लेखकनि में गोविंद पंजाबी, गोविंद माली, कीरत बाबाणी, ए.जे. उत्तम, आनंद गोलाणी, जेठानंद ताप, कृष्ण खटवाणी खे शामिल कयो आहे। रूस में मार्क्सवादियुनि जे वीचार जा उग्रा नतीजा 20वीं सदीअ जे 6 ॾहाके में अचणु शुरू थी विया हुआ हली, ऐं साम्यवाद जो असर बि घटिजणु लॻो। इन जो असरु सिंधी कहाणीअ ते पियो ऐं 1965 जे आसपास सिंधी कहाणी प्रगतिशील जे दौर मां निकिरी नए दौर में पेर पातो आहे। उहा मॉडर्न स्टोरी या जदीदियत जो दौरु चयो थो वञे। नई कहाणीअ जे लेखकनि ते पहिरीं मार्क्सवाद रूस, हाणे वरी नओं दौरु। त नओं दौर में कंहिंजो असरु आहे? यूरोपनि जो। उन्हनि ते पियो आहे, जंहिंमें फ्राइड, हेनरी, मोपासा, शेखॉफ, माहम, ज़्वाइंग, मोरविया ऐं हेमंगी आहे। इन्हनि जो वीचारनि जो असरु असांजे सिंधी लेखकनि ते घणो थो ॾिसण में अचे ऐं सिंधी कहाणियुनि में नवां विषय ऐं नयूं बनावटुनि खे अपनायो थो वञे। हिन दौर जा जेके मुख्य लेखक आहिनि उहो आहे मोहन कल्पना, गुनो समताणी ऐं लाल पुष्प, जिन मॉडर्न कहाणी लिखणु शुरू कई आहे। प्रोफेसर मंघाराम मलकाणी मोहन कल्पना जी कहाणियुनि खे प्यार, गुरबत ऐं ज़मानत ते वधीक ज़ोर ॾियण वारो कहाणीकार थो मञे, जंहिंजो मिसाल
हू कल्पना जी मोहन कल्पना जी कहाणी सौरव जा पन पीला पोपट खे ॾिए थो। गुनो सामताणी जी कहाणी में फिलासॉफीअ सां गॾोगॾु नफ़ासती प्यारु सेक्सुअल जेको लव आहे उहो उन में पेश कंदड़ मञियो थो वञे वञे कहाणीकार मञे थो पियो ऐं परलय जो मिसाल ॾिए थो पियो त लाल पुष्प जी कहाणियुनि में प्यार कला ऐं मनोवैज्ञानिक क्षेत्र थो मिले जीअं रोशनीअ जो गुम थियल टुकड़ो। इहे सभु इलस्ट्रेशन जेके आहिनि प्रोफेसर मंघाराम मलकाणी ॾिना आहिनि। प्रोफेसर जगदीश लछाणी आहिनि, उहे सिंधी कहाणी जी ओसर में हिन ज़माने खे रोमानवी दौर थो लिखे पियो। यानी उन्हनि जो जेको किताबु आहे उहो उनजे पेज 94 खां 105 ते ऐं मोहन कल्पना गुने सामताणी लाल पुष्प सां गॾु गोवर्धन भारती, पोपट हीरानंदानी, के.एस. बालाणी ऐं कृष्ण खटवाणी जो बि जिक्र करे थो पियो। प्रोफेसर लछाणी रोमानवी दौर जी शुरूआति तरक़ी पसंदि दौर जे ख़तमु थियण करे पैदा थियल खाल खे भरण वारी थो चए पियो। हिन साहिब जो लिखणु आहे त तरक़ी पसंदि कहाणी नवीसनि जा विषय हींअर पंहिंजी कशिश विझण लॻा हुआ। इन ई वक़्तु देश ऐं विदेशी ॿोलियुनि में बि अदब ऐं कला जूं नयूं धाराऊं नमूदार थियण लॻियूं हुयूं। इन ई अरसे में रूस जहिड़े समाजवादी मुल्क जे अदीबनि जे रुख में पिणु बदिलाव अचणु लॻो, जंहिंजो ज़िक्र इलिया अर्सनोव राइटर एंड स्क्राफ्ट में बि थियल आहे। इन ई जो नतीजो इहो निकितो जो 1958 धारे सिंधी कहाणीअ में हिकु नओं मोड़ अचणु लॻो। इन ई लॻभॻि इन ई कारण जे बदौलत हिंदी ऐं ॿियनि भाषाउनि में बि तरक़ी पसंदि कहाणी ख़िलाफ़ु हिकु ज़ोरदार रद्द अमल शुरू थी चुको हो। मतिलबु त चइजे कि असीं इन खे ख़ातिर ख़्वाह असां नथा चई सघूं पिया ऐं तरक़ी करण बैदि जेके हिंदी कहाणी में तरक़ी पसंदिगीअ जे घेरे में छटपटाइण लॻी हुई, उहा सिंधी कहाणी में बि हिकु ख़ाल पैदा थो थिए ऐं नतीजे तौरु उनखे भरण लाइ सिंधीअ में रोमानवी धारा जी शुरूआति थी ऐं तरक़ी पसंदि धारा में जिते समाज जे मज़मूई रूप खे तरजीह ॾिनी वेंदी हुई, उते हींअर अदीबनि जो ध्यानु जेको आहे फ़र्द में वञी खुतो हो, यानी शख़्स में खुतो हो, यानी किरदार में वञी खुतो, मेन हुन में खुतो वञी करे। उन पारां समाज जी तशवीह पेश करणु लॻा। सामाजिक यथार्थ जे बदिरां हिन दौर जा लेखक फ़र्द जे अंदरूनी शख़्स जी मानसिक ऐं ज़हनी अकासी करणु लॻा। इंसान जे इन अकासाईअ इनफ़रादी जज़्बनि, मानसिक कैफ़ियतुनि, प्रेम रोमांस जे अलॻि अलॻि पहलुनि ते कहाणियूं लिखणु लॻा। हिन धारा जे लेखकनि सिंधी कहाणीअ जो रुख ई बदिलाए छॾियो। हिन दौर जी कहाणी ॿाहिरि खां अंदरि ताईं हली वई। फ़र्द यानी शख़्स यानी किरदारु जेको आहे उहो वधीक अहमियत मिलणु लॻी। सूक्ष्म ऐं मनोवैज्ञानिक वधीक थी वई। स्त्री पुरुष जे संबंधनि जा घणाई पहलू उजागर थियण लॻा। भावनि, तशबीहुनि ऐं इश्तिहारनि खां कमु वरितो वियो ऐं टेक्निक जा नवां तजुर्बा बि कहाणीअ में थियण लॻा। यानी प्रगतिशील वीचारधारा खां पोइ जेको जदीद दौरु अचे थो पियो उन में 1947 खां 80 वारे दौर में सिंधी में तरक़ी पसंदि दौर सां गॾोगॾु रोमानवी ऐं प्रयोगवादी कहाणी जो शुरू थो थी वञे हली, जंहिंमें नंढी कहाणियुनि जी लिखण जी कोशिशि बि थी वई हली त अकहाणी बि शुरू थी वई हली। प्रयोगवादी दौर जे लेखकनि लाइ प्रोफेसर मंघाराम मलकाणी मग़रबी लेखकनि जी रचनाउनि जे अभ्यास ऐं उन जे असर, जिन में जॉन पॉल सार्थर, अल्बियर कामू, सैमुअल बेकेट खे मञे थो, अहिड़नि लेखकनि थे हू छुड़वागी ऐं गिरावट डिकेडेंस जो गैर ज़रूरी नकुल बि मञे थो पियो। प्रोफेसर मलकाणी साहिब जे वीचार में त जेकर मग़रबी सिद्धांत ऐं भारत जे वैदिक सिद्धांत खे मिलाए को टियों सिद्धांत ठाहियो वञे हा त असां बहितर रचनाऊं समाज जे खे ॾेई सघूं हली। प्रोफेसर मंघाराम मलकाणी जो चवणु आहे त प्रयोगवाद जा घणाई उगरा नतीजा सिंधी कहाणीअ ऐं सिंधी कहाणीअ जे लिखण ते पिया आहिनि, जीअं त लेखकनि में अभिमान, अंग्रेज़ी लफ़्ज़नि जो ॾेखाव जेको अॼु बि असांजी सिंधी कहाणी में ॾिसण थो अचे पियो, चतुराईअ वारी लिखणी, ज़मान ऐं हाल में आखाणी खणणु, ग़लति ॿोली, फ़ाहिशपणो, रिथाज़ी बेतरतीबी, इहे जेके उगरा नतीजा मंघाराम मलकाणी ॿुधाया। विरहाङे खां पोइ 1947 खां 80 ताईं 3 ॾहाकनि में सिंधी कहाणी 3 दौर ॾिठा, यानी तरक़ी पसंदि, रोमानवी या प्रयोगवादी ऐं जदीद। हिन दौर में सिंध मां आयल कहाणीकारनि सां गॾोगॾु हिंदुस्तान में बि कुझु कहाणीकार मैदान में आया। उहे आहिनि सर्वश्री आनंद गोलाणी, पोपटी हीरानंदाणी, जगत आडवाणी, गुल आसवाणी, लक्ष्मण राजपाल, तारा मीहचंदाणी, सुंदरी उतमचंदाणी, मोती प्रकाश, कृष्ण राही, ईश्वर आंचल, किशोर पाहूजा, चेतन मारीवाला,
मुरलीमुखी, नारायण भंबाणी, मोतीराम सोनजी, आत्माराम लालवाणी, जेठानंद जादवाणी, कृष्ण खटवाणी, भुवन पंजवाणी, नारायण भारती, देवदास, मनोहर लाल, विष्णु भाटिया, लेखराज तुलसियानी, भगवान दास चावला, कला प्रकाश, लोकनाथ जेटली, जवाहर भाटिया, सुगन आहूजा, द्वारका प्रसाद शर्मा, हरि मोटवाणी, टेकचंद मस्त, ईश्वर भारती, आनंद टहलियाणी, कीरत मेहर चंदानी, हरिकांत जेठवाणी, गोवर्धन भारती एंड हरि हिमथाणी, ये जेके लेखक आहिनि। थी सघे थो मूंखां कुझु नाला छुटिजी विया हुजनि त मां उन्हनि खां माफ़ीअ जो तलबगार आहियां, पर जेके मोटा मोटा नाला मुंहिंजे ज़हन में आहिनि, जेके मुंहिंजे किताबनि में मूंखे मिलिया आहिनि, मां उहे हिते तव्हांजे साम्हूं पेश करण जी कोशिशि कई आहे। हाणे चोथों दौरु थो अचे पियो, 1980 खां पोइ जो दौरु, उहो कहिड़ो आहे उनखे था ॾिसूं पिया। जॾहिं माण्हू अझे ऐं लटे खां बेफ़िक्र थी वेंदो आहे हली, यानी हाणे सिंधी समाज जेको आहे उहो हिंदुस्तान में सॼे सभिनी सूबनि में सेटल थी वियो हली। हाणे मतिलबु जेको आहे हुनजे साम्हूं अटे ऐं लटे जी ऐं अझे जी का परेशानी न हुई। हाणे हू उन्हनि इस्पतालूं, प्याऊ ऐं धर्मशालाऊं ठाहिणु शुरू करे छॾियूं, यानी दान धर्म जी जेका असांजी सकाफ़त हुई उहा हिंदुस्तान में 80 जे ॾहाके खां पहिरीं पहिरीं शुरू थी वई आहे हली। त पोइ हू पंहिंजी ॿियनि ज़रूरतुनि जी तरफ़ ध्यानु ॾियणु लॻंदो आहे। त सिंधी समाज 1947 में पहाड़ुनि खां पटे हिकु धारी ज़मीन ते फिटो कयो वियो हो ऐं 1980 ताईं इहो फिटो कयल वणु ज़मीन में पाड़ू खोड़े पंहिंजो शानदार कद बुत ॾेखारे ॿिए समाज जे साम्हूं उथी बीठो। इहो वरी उथी बीठल वणु न रुॻो छांव ॾियणु लॻो हो, पर उन में सुहिणा गुल, फल, मेवा अचणु लॻा हुआ। इन जे वण जा क्राफ्ट कयल क़िस्म ॿियनि हंधनि ते बि लॻा थिए पिया। यानी कंहिं को जेकॾहिं जंहिं सूबे में सुखियो सताब थी वियो हली, त उनजे परिवार जो को ॿियो माण्हू ॿिए सूबे में वञी करे, ॿिए शहर में वञी करे कमु करणु लॻो हो। सिंधी समाज थाईंको थियो त हिन घणेई समाज सुधार जा कम हथ में खयां। मंदरनि टिकाणनि खां पोइ धर्मशालाऊं, अस्पतालूं, स्कूल, कॉलेज खड़ा कया ऐं नयूं नयूं कॉलोनियूं वसाइण लॻा। आर्थिक होड़ में हू पंहिंजी भाषा खे धीरे धीरे परे थींदा विया हली। यानी पैसा त असां वटि अची विया हली, पर असां खां खसिजंदी वई त असांजी भाषा। हिन दौर में सिंधी रचनाकारनि पंहिंजी कलम शांत न रखी, थोरो की घणो सिंधीअ में लिखंदा ऐं छपाईंदा रहिया आहिनि। हिंद में सिंधी साहित्य जूं पत्रिकाऊं जेके आहिनि उहे कुझु चालू थियूं त कुझु बंदि थियूं। अॼु ताईं सिंधी साहित्य, यानी हाणे जेको प्रेज़ेंट 2022 जी मां ॻाल्हि थो कयां पियो, त जिन मैगज़ीनुनि में छपे थो तिन में सिपूं, कूंज, रचना, अखंड सिंधु संसार, सिंधी गुलशन, सिंधी गर्जना वग़ैरह जा नाला मुख्य आहिनि। मां हिते वरी वाज़ा कंदुसि त सिपूं बि जेका आहे उहा हाणे बंदि थी वई आहे हली। हीउ दौरु आर्थिक होड़ सां गॾोगॾु तकनीकी वसीलनि जे कम में आणण जो दौरु बि आहे। सिंधी कहाणी अवाइली तरक़ी रोमानवी प्रयोगवाद मां गुज़री नए दौर में पहुची चुकी आहे ऐं हाणे इहा बैद जदीदियत जे दौर में पेर पाए रही आहे। यानी मॉडर्निज़म खां पोइ उहा पोस्ट मॉडर्निज़म में अची वई आहे हली। उहा पोस्ट मॉडर्निज़म जो दौरु जेको 1980 खां पोइ शुरू थियो आहे, हिन दौर में लक्ष्मी खिलनाणीअ जी सिंधी कहाणी जिद्दत जे दौर बैदि मकाले में लिखे थो त अॼु जे हिन मौजूदा दौर जूं कहाणियूं बयानी तर्ज़ में प्लॉट ऐं किरदारु निगारे वारियूं सवली सिंधी ॿोलीअ में पाठक सां सहज सुभाउ सां गुफ़्तगू क़ाइमु कनि थियूं। कहाणियुनि जा मौज़ू सिंधी ज़िंदगीअ सां वाबस्ता आहिनि, जेका अॼु पंहिंजी सुञाणप जे संकट मां गुज़री रही आहे। इहे कहाणियूं सिंधी किरदारनि जी अंतरात्मा में झाटी पाइनि थियूं, जिन अॼु जी हिन भौतिकवाद दुनिया जे क्षणभंगुर खणभंगुर मज़नि में पाण खे गर्क करे छॾियो आहे। पंहिंजी जड़ुनि तरफ़ मोट खाइण में ऐं पंहिंजी हज़ारनि वरहनि जी संस्कृति वरसे सां जुड़ी उतां ई हिकु मायना खे ज़िंदगी जिअण लाइ खुराक हासिलु करण जी समूरे संसार में हिकु नई लहर पैदा थी आहे। का बि जाति अॼु इन नए मंत्र पंहिंजे पाड़ुनि तरफ़ मोट खाओ खां अछूती न आहे। यानी पोस्ट मॉडर्निज़म इज़ रिटर्न टू दी रूट्स। हूअं त को बि साहित्य हिक ई धारा में न लिखियो वेंदो आहे। कंहिं बि ज़माने में कंहिं बि वीचारधारा जी रचना अची सघे थी। कंहिं बि धारा खे म्याद जे बंधन में ॿधी नथो सघिजे। रचनाकार उहा ई रचना थो करे जेका हू पंहिंजे आसपास पंहिंजे जीवन जी घटनाउनि मां जठे थो। उहा घटना हुनखे अंदरि ताईं झूणे थी छॾे, तॾहिं ई उनखे चित्रकार चित्र में, कवि शाइरीअ में ऐं कहाणीकार कहाणी में ॿधी पाठकनि जे साम्हूं आणे थो। जीअं जीअं जीवन में बदिलाव अचे थो,
तीअं तीअं रचनाउनि में बि बदिलाव ॾिसण में अचे थो। सिंधी कहाणीअ में बि का धारा या वीचार ॿियनि साहित्यनि जी भेट में कुझु वधीक अरसो गुज़ारण खां पोइ थी अचे। यानी ॿी कहाणियुनि ॿियनि साहित्य में चङो टाइम अची थी वञे, पर सिंधी साहित्य ते असरु ॾाढो घटि थो पए, यानी उन वीचारधारा जो असरु असांखे ॾाढो देरि सां ॾिसण थो अचे। सतीश रोहिड़ा साहब पंहिंजो मक़ालो जेको दिल्ली यूनिवर्सिटीअ में पोस्ट मॉडर्निज़म ते सेमिनार थियो उन में हिकु पेश कयो आहे। उन में चए थो सिंधी कहाणी में जे बारे में लिखियो आहे त रूसी इनक़लाब 1917 ईस्वी में आयो, पर तरक़ी पसंद वारी धारा सिंधी अदब में चौथे ॾहाके धारे पहुती। यानी 1917 खां वठी 1940 ताईं हिन जो जेको अरसो आहे 23 सालनि जो उहो आहे। साॻी तरह सां मॉडर्निज़म जी शुरूआति यूरोप में आयल बौद्धिक जागृति यानी रेजोनेंस जी आहे खां पोइ 18वीं सदीअ में थी, पर सिंधी अदब में हुनजो असरु 20वीं सदीअ जे 6 ॾहाके में आयो आहे। ऐं आम मञता मूजिबि सिंधी अदब में मॉडर्निज़म या ज़िदत जेका आहे 1965 जे आसपास थी आहे। उड़े उहा कंहिंखां थी आहे? सतीश रोहिड़ा साहब उन में ईश्वर आंचल जी कहाणी छुहाव खे थो रखे पियो ऐं उनखे जदीद कहाणी मञे थो, पर मञण ऐं न मञण बाबति बि सुवाल उथारो। यानी इहो नथो चए की जेका ईश्वर आंचल जी कहाणी छुहाव आहे उहा मॉडर्निज़म जी कहाणी आहे, पर उन ते बि सुवाल उथारिया आहिनि। सिंधी साहित्य जा नक़ाद चाहे तनक़ीदकार मॉडर्निज़म में ईश्वर आंचल, लाल पुष्प, गुनोम सामताणी, मोहन कल्पना खे जदीद दौर जो पायो विझंदड़ मञनि था। ऐं विरहाङे खां पोइ वारनि लेखकनि में जेके ॿिया जोड़ण लाइक़ु नाला आहिनि सिंधी कहाणीअ में, उहे आहिनि ईश्वर चंद्र, श्याम जयसिंघाणी, विष्णु भाटिया, हरीश वासवानी, आनंद खेमाणी, हीरो शेवकाणी, मोतीलाल जोतवानी, तीर्थ चांदवानी, पदम अभिचंदानी, नामदेव ताराचंदानी, सतीश रोहिड़ा, हुंदराज बलवाणी, डॉक्टर कमला गोकलाणी, कमला भुटाणी, भगवान टेलवाणी, भगवान अटनानी, सुरेश बबलानी, लक्ष्मी खिलनानी, हरि हिमथानी, माया राई, किशन रत्नानी, प्रेम प्रकाश, पोपटी हीरानंदानी, ॼेठो लालवाणी, मोहनदीप, लक्ष्मण बंबाणी, सुंदर अगनाणी, हरिकांत, नंदलाल परसरामाणी, किशन बजाज, नारायण बबूबाणी, गोवर्धन तनवाणी, रीटा शाहाणी, इंदिरा शबनम, बंसी खूबचंदानी, पदम शर्मा, हरि मोटवाणी, जयंत रेलवाणी, वलीराम कृष्णाणी, जगदीश लछाणी, मनोहरलाल शर्मा, नंद हिंदुजा आनंद, लाल होचंदानी, वासुदेव निर्मल, मोहन थानवी, तेज काबिल, घनश्याम शर्मा, डॉक्टर GT भट्ट, MT भाटिया, श्रीचंद केसवानी, गोविंद खुशालाणी, नवल राय बचाणी, NJ माखीजाणी, गोपाल ठाकुर चावला, होलाराम हंस, सोनी मूलचंदानी बेलाणी, रत्ना गोदिया, गोप गोलाणी, नारी पदम, तीर्थ चांदवाणी, वासुदेव मोही, कीरत महरचंदाणी, नानिक मदनाणी, श्याम सचानंदाणी, वेड़ो रफ़ीक, सुंदर अशमत राय, आनंद टहलियाणी, ईश्वर भारती ऐं अहिड़ा घणेई ॿिए बि नाला आहिनि जिन हिन दौर में लिखणु शुरू कयो आहे। उन्हनि ते कंहिं बि धारा वीचारधारा जो प्रभाव आहे या न आहे, उनजी सभु कहाणियूं पढ़ंदासीं त असांखे सम्झ में अची वेंदो कि हीउ जेको आहे असांजे कहिड़े दौर जो कहाणीकार आहे, मॉडर्निज़म जो, पोस्ट मॉडर्निज़म जो, या प्रगतिशील जो, या रोमानवी धारा जो। हीअ हुई असांजी सिंधी कहाणी। अॼु असां एतिरो ई पेश कंदासीं। वरी तव्हां सां जल्दी मुलाक़ात थींदी। जय भारत, जय हिंद।